वो गरीबात चलो कतल जमाना चला बड़ा मोनोम सबेर खान दा इकोनॉम चेकिम दा सबेर शॉपिंग सेंटर पर नोम बंदे दा जतो से दा नोस्कार डॉक्टर ब्यूटी क्रीम चेकिम दी दा सिर्फ खाली वाइटिंग दे पूरा चार का यानी मुक्स पिनोली दे पूरा शुरू जबरदस्त चार का एगे दे पूरा चेकचरे पर मुख बंदे स्ताविनी भी या तर सराय भी या दोगिना एगे दे पूरा दा नोस्कार एक ट्यूब चेकिम दा शप गारंटी सरा दा इंशाल्लाह तो मुख शुक शुल याई श जबरदस्त रिजल्ट दा कचाता रिजल्ट वेरन को नो बिल्कुल बकायदे मोदी कोन तो से वापस रोड़ाई शे। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू कदरमनी कतिन के मोसंगा कॉमेडियन स्टार वाहिद मौजूद है तो से डेढ़ रनी है दसा खता शिरो उधर आता कैमरा बन कैमरा बंद करा हाँ वाहिद भाई दस दो चेतुक केर चमत करा तो से केना चा फ्रिज जोड़ा ठीक है ना फ्रिज है मिस्ताना वो इस वीडियो रे यार ठीक है इस वीडियो शो इतना दाव ये चे मोना फ्रिज चाउड़ा दा यार ना बात फ्रिज नौड़ा दा वो दा वीडियो तत्रो को लगे चे तो बेरोजगारी जो कसरो ए यार खो बेरोजगारी है दो हम हो चासे खो से के अमदाद सरा काइना खुदाई वाय गो जोड़ा का प्रोपेगेंडा जोड़ा का चे माने दा सामान जोड़ा दा शाबाश खबरें चीज़ की मुद्दत तशाई दाशा है कावे स्वाल दा खबर ओके चे मिस्टली सरोने करिता चकला मिस पकड़ से कुंजवा सरोने को ततली बेरे ना चे सब वक्त ततल बाद में के कुंजी मतवा बेचा फ्रीजर ना उड़ा दा एक ना बाद गोलोन वाली का ना फ्रीजर ना उड़ा दा वॉशिंग मशीन उड़ा दा बैटरी उड़ी दी शमसी उड़ी दी मतलब चे तो कैसे टीम 10-11 सामान ऑटो गोलोन उड़ा ठीक है ना ठीक है वो चकला या तो दगना बाद चे मिस कुंजिए मतलब मोते वे ओते करता ना ओते कला दा खबर कवे बेदे दा पातर न को चे 17 छे नौड़ी बेते धाउ ये चे सोहेल भाई रेयर ना उड़ा दा फ्रिज वा करे बे इसकी गला गला पर जाड़ो के रे सा चक्र तब से गला गला पर जाड़ो से ना बेग ना बाद दा हल्क मिजो कसो चे टिम दिखना दे टिम बार कसो दी दा कसो दी बेरे पसाड़ी दु फुरी बाद बे सना से पैसा ना मिंदे जी सा तो कचेरी लगा से उकड़ा वीडियो लगा सर लाजी देखा जिला हक दम रे माल देखा तो सोचने का जिला स्टारी का दर वीडियो खबर खाली ची वीडियो करे मेरे तो बेस की पजाड़ो को अंदाज से ओके एदा सामान दे नौड़ा जुवाल की हम जान सो तो से तीन तो बंदे सोज लगाओ को ना सोज हम जान सोज दर बंदो लगाओ तो हर की कुल में प्रेशर पतो बंदे देखा छ हक तो पेटर नहीं होकना चाहिए मीडियो पर खोल प्रोग्राम में ना का सा बेतो की मिली को पजाड़ो को अंदाज के बेदे तो सरा के बदला के बिरास मोसरा के तो गेर सा बदला का बिरास गेर सा बदला को साल वाला के आ साल जोना सरंग जोड़े बिल्कुल मुझे सही तो दाते करे खबर दे कर इस सब पेस्ट में चलती उनका हां साद कि माला गवा बस लगा वाला सही सा ओके सा अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू कदरमने कथि के तो संग तो से मोसंगा विनी कॉमेडियन स्टार वाहिद एक तो पूरा डेर खजो खजो ड्रामे जोड़े करी दी डेर खजो कॉमेडी प्रोग्राम ना काई से के हवासाई से के डेर नो हवासाई हो दायो डेर जेस कास्ता पमान देश मुतिरा काई गाड़ी चलाई बे पासे सालेर 300 रुपया गाड़ी पदा बने केर मारे चले री ए से दिशा केर मुतकरा मिरो जना पता काई चिद केर चसरा मुतकरा उतरा इतरा ना ओरे अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम वाहिद भाई तो खबर का तो से केर सरंग मशवरा हो तो केर मुते दो बेते छेरे जी बच्चों ने सरास खरोने करी तलाव छे जकला लेल काने कुंजी मोतावा सा चकला कुंजी मोतावा बेतुना केरी चोको तो बेतरा इतरा उड़ी जी मोने कोलर बेसा उड़ा दा शामसी हार ना उड़ी दो वो बैटरी हार ना उड़ी दी मेरा हो प्रेयर दा छे अच्छा यो लगाटा सागली वागा हार ना उड़ी दो कैसे चाट बाजार ना उड़ा दा लोग तो कैसे तराम दी पोते यार शायर ना उड़ी थी डेर ज़ुल्म यार तरह करा दा वो सुटेर साख परेशान इस दमिश कतीन की जरा वीडियो पूरी जगह तक से पैगाम का उसदा पैगाम मेरे का चलो सर डेर ज़ुल्म शुआ दा वो एक लाचे तेरा ज़ुल्म निकाय वन निकाला वो सारा जो चकड़ा था डेर दिया यार सारा कड़ा था तो हाँ पकड़ ना दो तमिश चित्तिन का फोन दिखना इंशाल्लाह तो सारा पूरे अमदाद का इशा बस तो हाँ पकड़ ना इंशाल्लाह दक्कतिन की चिकिन दिखना तो सारा बाकायदा फ्री अमदाद का ठीक लग रहा तो जोड़ा में तो दागा काट का अच्छा शा
سیریس و ډېر زبردست پارت وکړه چاته پته خو نه لګي دا دومره زبردست پارت وکړه ان شاء الله رحمت چې دا پیسې درته پرېږي او لمبار چول لګای لمبار چې چول دا کتولی او کمولی چې نه زه خپل نه پلګم مې خپل نه پلګم لمبار دا څوک چې ټول لمبار په لګای دښلا کنه چې څومره پیسې ته ترتیدا خو یو خبره ده مو ته وسنه څه شروع کوي نیمه وې توي او نیمه وې مو نه راسوړې نیمه پیسې درکاو خو منه پارت مې سیریس و خو دل ټول شي مو ملي جوړو مو ملي دروغدين غو نه لګل کنه او بیا مو وشو کیمرامن دا دول دغه کې دروغدين هنو O tipo de gente, es que no está por la tercera. O es que pero wali غم مولا وکلا ته غم مولا es que نه چې پر پراید ته پر وای شکلا خو به تر څه کني کوي کنه چې دا موبایل نه کیمرا دا کیمرا دا وې د سترګې څنګه بیا سر نور دکوي دا دا ورولې کنه به دا څه کیمرا لګولې خوندو شاباش شکلا به دا څه دغه سترګې تر چې دا غاړو پښیل دا شي بس صحیح ده شکلا کنه است د سوکا کنه چې زه ته یو بل پتا کاو کنه چې ته دا خبرو کا چې کله ته دا حالات د بل تیر شل به تو څنګه محسوس کړه نو ته په دنا په جوړو شه څنګه مې دښکر وخت شه غم مولا بس صحیح ده نو ته یو نه بعد په دنا په جوړو غونډه شه ټیک ښه کوم رامې صاحب تور څه چې کیما وسترګي په لوړې به زه څنګه بل تیم دې مشر نه کاټ کړ کنه کلیپ مې کاټ کړ دا به زه ایزه تر څه ورجاین ک پته ونه لګی چې دا غاسین د کابل صحیح ده ټیک ښه شایسته کته دا پته وکم چې ته چې کله غلو دا سامان دی کو ته کې د سرنګ پنګ ته سرنګ در لګی به ته شو په غوړو په سترګې ویش کړو او ته به کیما په نړۍ کې کنه اوکې لا لګوا اکشن ریډي واحد به ته د خبرو کو چې ته کله کړ ترغله او دا حالات ولې چې تیم حالات کړ لږ بلد پرې مطلب آشه گاډ ور دی او ته شان نشتري ته سم څه سره جی زه چې راغل مو چې اوله بیزا ولاګاو ډېره سخته ګرمي وه خو چې زه کېر ته راغل بالکل هر شی داسې وشمېره چې سپین تلی پرېتو څه سامان مې په تلي شی شو څه سامان مې په کټه شی شو اوس چې کټه ته راوتل وتل زیاده فریاد وکړو چې ولې دمره زول دي راوړه مخالفت ته چلو کتل زمانه چلو وړه واحد باید ته جوړه ما ان شاء الله مشکات انکه چکمی تو سره کافی امداد کوي ان شاء الله بالکل بس خو امو هغه ته چې څه کوي نه چې مو کیمته ون شو دا د سوال خو زه بیا له شو وسته ان شاء الله دا کفن ټول دته خو ټیک ان شاء الله تاسو ته ما خره بالکل صحیح پاٹ میں ایوان ہوگا کا سامنے موتا جڑو روغلا چا نمبر میں دفتر کے سره غوښ لیکن حقیقت تا چې ځکه خو دا مثال د قسم به پیسې مېسر لري کنه ډېر خوان یو کو شا ایس ورسې کوي چې یو د ویډیو خوښلا چې دا داسې کو چې ایډیټ وکړو به نه بد ځي کوم ټیک کنه او ته خالي پیسې ته انتظار کوه نو ته ټیک کنه صحیح ده زه خالي اجازه ته ورو د کتین کنه دا کې غنا دا کتیم کتین کې دا ویډیو ګوري او ترانګولا لا واغه شي چې دا څه غم جنو د شاست ترګه ته لوسه شه دا دا څه جوړه ټیک کنه کیمرا لګوا ارشلا لګلو ماشاءالله قدرمن کتین کې تو سه د واحد حالات ورل چې د چې کیمه دو کېری رنګ شو دا شایو نه وړي دي او ډېر غریب ډېر پریشان ده میش کتین کې چې کیم دي د سره سم امداد کوي شي د خاص حالات درته پر سره کې او د تیار لږي دغه سره د وړي جدت د خدای په امان